अस्सलामुअलैकुम। मोहम्मद सिद्दीक़ मिटवार बाबाला मौज़ू बैतबाज़ी। ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते ॿिनि अखरनि ते चटाभेटी 1000 बेट। ॻोॾियूं पिया टोखे ईद जे ख़ुशीअ जे मौक़े ते। ईद गॾिजी मल्हायूं, इंतज़ार में आहियूं असीं सभु सीन भे। सभु माण्हू पंहिंजा पंहिंजा मक़सद खणी आया। मक़सद कयो ज़ाहिर कंहिं गुफ़्तार जे बग़ैर। यार राति ॾींहुं हुई मिज़ाज अञा ताईं आहे। सुकून दिलि खे न पहिरियों हो न आहे हाणे। अलफ़ुणे अणॼाण नादान खे बि टोल दाना बनाए थो। अबरी सबरी रब टाइम ते महल ते रस सां जेकर न मिले त बोझ थिए थो, पंहिंजो परायो बनाए थो। थे वाह थो ॼाणे मुंहिंजे दिलि जी ॻाल्हि छा वाक़ियात आहिनि तफ़सीर वक़्त जी मुंहिंजे जेके नरमी कनि प्यार मोहबत शाइस्तीअ सां ॻाल्हाइनि। उन्हनि सां गॾु हुज, उन्हनि सां कॾहिं बि नाटो न छिन। छे नून छंछरु आहे त छा थी पियो, छंछर खां पोइ आचर आहे। सूमर ङारो अरबा ख़मीस खां पोइ जुमो आहे। हे हेतिरियूं घणियूं ॻाल्हियूं आहिनि तोसां करणियूं। हाल अहवाल ओरियूं अचूं ईद ते त करियूं ठाशा माशा। शीन अलफ़ शाइर बनाए छॾियो आहे मूंखे ग़म जहां जे। शहरनि में चई रहियो आहियां महरू में प्यार आहियां। अलफ़ नून अंदाज़ा रमज़ा वक़्तु बिया वक़्तु बिया। ॼण मिज़ाज जी अकासी कनि था गुल। गाफ़ुलाम गुलाब जो गुल, गुलनि जो बादशाह चवण वारो गुल। अक्सरियत जी पसंदि जो गुलाब जो गुल। गाफ़ुलाम गुलाबियूं अखियूं अॼु तव्हां जूं ॿुधायो छो आहिनि। मुंहिंजो छा मुंहिंजूं आहिनि निंड जूं खुमारियूं अखियूं। वाह नून वने गे बनूरे मुंहिंजे गे वॻो सुठो। घणो सुहिणो लॻे थो सुहिणे मन मोहणे खे वाह वाह। वाह अलफ़ वाह रंगी तुंहिंजा रंग कहिड़ा चई कहिड़ा चवां। किन खे भरियो झोलियूं ॾींहुं के ख़ाली। वाह रंगी तुंहिंजा रंग। नून गाफ़ न गुआए परवरदिगार टोटे। लॼपाल लॼ रखिजो, मुश्किल सभु आसान कर। काफ़ुरे करी सभिनी अहसान हुजूं ख़ुशि ख़ुशहाल वॾा ईमान। पंहिंजो ॾींहुं पंहिंजे खे घणो तूं दान। अलफ़ नून उन्हनि जो प्यार मोहबत जीअं ॿार रांदि रहनि रुसनि परचनि पाण में था। जहिड़ा अॻे अहिड़ा हुआ कंहिंखां को न पुछनि था। कहिड़ो मिठो उन्हनि खे प्यार मोहबत इक़रार थी पियो आहे। हे